हाँ बेटा, कोड बरसी आओगा रे? घणी हाण होगी, आऊं हूँ, आऊं हूँ करण लाग रह्या। कितनी हाण होगी? तौळा। ये बस्सां आळे भी बता, कित्ते उतार दे हैं, गाम में तो नी काढ ले। मैडम जी, आड़े क्यां तै खड़े हो? आ जाओ, कहंदे हो छोड़ आवां। आड़े बस घाटे चाले हैं। ना, मैं अपना आप चली जाऊंगी। आप्पे क्यूकर चली जाएगी? हम रहे, हम या ए सेवा करां हां। अरे मैडम, आड़े लागदी भी कोन्या तू तो। आजा, छोड़ दें। आड़े की मैं सूं बेटा। अरे। ये बात सब ये बात छोड़। शर्म नहीं आती तमने? हैं? शर्म क्या होती है? ए बेशर्मो, शर्म बाण कोन्या? आ जा है तड़के तड़के लंगवाड़ खड़ी हो जा है। शर्म कोन्या आती? हैं? कती बेच खा रहे हो के? इब के लगाओ हाथ तेरी बुआ के। देख मैं काटूंगी तेरे हाथां ने। मुरली, जानती कोन्या के कौन आम है? पछताओगी पाछे। अच्छा, के जाणना है भाई तेरा? आज तो आड़े दिख गया है, आज पाछे दिख भी ना जाइए, समझ गया ना? तै मेरी जूती थारा सर तोड़ दूंगी मेरे सुसरिया ने, गंदे किते के। माता जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। मैं तो जमा डर गई थी एकदम। धन्यवाद की कोई बात कोनी बेटी, अर डरना नी चाहिए। डर तै आगे जीत सै, न्यू मेरा छोरा कह्या करे। अर इसे इसे जी जनावर घणे हांडे हैं, चिंता करण की कोई जरूरत ना है। ठीक सै। बस ना आई थी आज। के हो गया माँ, किसे झोले बगा री है? अरे कुछ ना बेटा, या छोरी खड़ी थी एकली, दो मुस्टंडे आए अर लग गए इसने किमे किमे कहण। मन्ने तो जब मारे बगा के न झोले झंडे उन पे। गए कित ओड़ रै? ला मैं देखूं उनने। ना, कित्ते ना गए, कर दिया मन्ने जो करणा था। तू बस एक काम कर, मैं तो आ जाऊंगी ऑटो में, तू इसने छोरी ने छोड़ के भाई, आड़े ठीक कोन्या एकली। पर माँ जी, आप भी तो खड़े हो रे गाम में एकले। मेरा के बिगड़ा था मूसल का मी में, बता, मैं तो बडेरी सूं। अर तू बेटी अपना आराम ते बैठ के चली जा। हाँ, हाँ। मेरा छोरा छोड़ देगा, तू बता दिए कौन सी जगह जाना है। आ जाओ, आ जाओ। हाँ, जा, छोड़ दे बेटा। हाँ, छोड़ आऊंगा माँ। मैं आ जाऊंगी। हाँ, ठीक सै। आराम ते जाइए बेटी, हैं? बता दिए के मैं ना मिला तो। अच्छा, फोन ठा लिए। ठीक सै। और बता, छोरी की जात, अलबत्त इन बस आळां का नाश जा रह्या है। टेम पे आ ज्या तो क्यां ने खड़्या रहणा पड़ै सवारियां ने। भीतर का कोना जा, बाईपास काटेंगे मरे बटे, अपना सुख देखे हैं। आप तो शर्माओ बहुत हो जी। इसी तो कोई बात ना जी, यो ही मकान है। यो? हाँ। चलो। अच्छा, फिर कद मुलाकात होगी? सैटरडे ने जाया करो। चलो ठीक है, ध्यान रखियो अपना। ठीक। हाँ, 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 महारानी, हो गया टाइम तेरा आण का? ना तन्ने शर्म कोनी आंदी के? भाभी, लेट हो गई थी थोड़ी। लेट के होगी थी? तेरा पां लिकड़ गया। असल में तेरे ऊपर तो हाथ है कोन्या। अक कोई तेरे तै किमे कह दे, तेरा दाब हो। मैं बावळां की तरियां भोंके जाऊं, घर का काम तेरी माँ का लोग करेगा? किसी बात करे है भाभी, मन्ने ना तो कम तै कम बाबू ने तो इज्जत तै बोल लिया करो। या कहाणी ए सारी बाबू ने खराब कर राखी है ना, तन्ने गाइड देना, तेरा परथा कर दे तो काम ए सारे सही हो जा। भाभी, मैं किते गैर ना चालती, अपना काम सर जाऊं, फिर थारे बताओ कित खटकी। अच्छा, यो गाम में डुंडा पाट रहा, बाबू कान भींच रहा होगा, मैं कोन भींच रही, समझ गई? हांडे तू आवारा की तरह लेके ना पढ़ाई का नाम और पढ़ाण का नाम है। तो पढ़ाणे तो जाऊं, सब ने बेरा, गाम राम ने ना बेरा इस बात का। सब ने बेरा, तू के करण जा, के करण ना जाती। मैं न्यू कहूं छोरी, कह तो टाइम सर घरां बड़ लिया कर, ना तेरा घर तै बाहर पां टेकणा बंद करवा दूंगी। मेरे घर के साधन ना चालते भाभी, तू भी बाहर भीतर जा सब दाऊं देखा है। अपने रोड पे किसी की सर्विस सै साधनां की, इब मैं घंटा घंटा उड़ै खड़ी रहूं तो मेरी क्या गलती है बता? अच्छा, जुबान भी लड़ावे है इब, तन्ने मजा आ रहा है। रोड पे खड़ी हो, सौ टिंगर गेड़ी मारे तेरे। के बात सै, क्यों छोरी के पीछे लाग रही है तू? पीछे क्यों लाग रही हूँ माँ? देखिए के टाइम हो रहा है इसका घर आण का। तो के बात होगी, होगी वार क्या है चीज में? क्या ही चीज में? नुए तो हमने सिर पे बिठा ली, कम से कम पूछ तो ले। बेटी स्याणी हो रही है, कित रहेगी, कित नी रहेगी, खामखा काल ने किमे गलत कदम ठागी, कित जाके मुंह दिखाओगे? घर में पैर धरया नी, अर तन्ने छोरी के गेला क्लेश चालू कर दिया। कोडा ने तो अपनी जीभ ने चुप कर लिया कर तू। मेरी के, सारे कुणबे की जीभ का ताला लाग जागा, काल ने पां ठागी तै। तू डट जा, घणी ना बोल्या कर, समझ गई ने? हाँ, मैं तो ही बोलूं भी ना, ननद लागे है मेरी। देखिए, देखिए इसके बाल पर कटे हैं करवा रही। गांव में कोई सी भी छोरी न्यू जांदी हो तो, पर इसके न्यारे फैशन है, बेरा ना कौन सी मैडम बने है या। इसने मैं देखूंगी, कुकर जाओगी, कुकर नहीं जाओगी। घणी दादी बनण की जरूरत ना है। जा मर ले, अपना काम कर ले। देख लिए तने तो बाद में, बाद में तो इन्हें गाम में राम देखेगा फिर। ए, तू मर ले रे भीतरा ने। घर का काम करवा लिया करी। आप करा लूंगी मैं, चल दे। देखी रे सी पटमेली। माँ, बस ना मिली थी मन्ने। तो बेटा, फोन तो कर देती। के फायदा, इब नू बता, कौन ल्याण जाता 5 किलोमीटर मन्ने? बेटा, समझूं तो मैं सारी हूँ, पर के करूँ, या चिल्ला रही सै घर में, नाश की जड़। चिंता ना करे बेटी, और मान ले कोई दिक्कत हो जावे ना, तो फोन कर लिया कर म्हारे धोरे, समझ गई? फिर भी मेरी बात तो उल्टी लेके पड़ी जाऊंगी। ए बेटा, ए बेटा, रोटी खा ले तू, घणी चिंता ना करे, कलेश की जड़। आ गया के तू? मैं तो आ गया। तू बुढ़ापे में के छेछर कर दी थे? ओहो, के छेछर हों थे? या एक कूपी पड़ी थी अर आज सफाई करूं थी, या ऊपर तै पड़ी गदड़ देख नै, न्यू बोली, "हेमलता, मन्नै ला ले नै।" फिर मैं लाण लाग गी, पता खराब बना जाती, कूड़े में जा है। टूक टाक छेते सै के, वो मंड रही सै इसके। सारे काम कर रखे हैं, रोटी भी पो रखी है, सब्जी भी बना रखी है, पर एक काम करना पड़ेगा, आज घाल के खुद खानी पड़ेंगी। मन्नै न्यू सोची, तू लेट आवेगा, मन्नै मेहंदी लगा ली। पर लेट तो क्या आऊं था, वो रामधन कोनी के? हैं? एक छोरी बताओ है अपने गुल्लू खातर। अच्छा। बोला, बढ़िया आदमी सै, कुणबा भी सारा बढ़िया सै, अच्छे पैसा आले भी ठीक सै। बोला, सबसे बड़ी बात तो छोरी सुथरी सै। फिर नेकी र पूछ पूछ, बनती हो तो बात बना दी। नुए पूछूं था, तेरा आगे नुए जिक्रा करया था कि मालक का हुआ तो पर एक काम कर लिए। हाँ। बताना और हो है और देखना और हो है। एक बार देख भाल ते लिए अच्छी तरिया। हाँ, तो जिद्दे तेरे तै कही है, मैं नुए तो पूछूं हूँ कि भाई जका हुआ तो देख आऊं एक तो बार। यो काम बना है ना तो बना दे, मैं भी दुखी हो रही हूँ। अरे ब्याहण की तो उम्र हो ही रही है, और कद ब्याह जागा। और इब दाव पढ़ाई पूरी हो ली, हाँ। इसकी दाव सारे काम ठीक सै। ना, ना, या काम बढ़िया कर दिया, जे बनती हो ना बात तो बना दे इस बात ने। एक बार जाके देख ल्यूं भाई, किसे के रिश्तेदार, हाँ। आदमी ठीक ठाक। छोरी पढ़ रही है? और? अच्छा। दाव सारा न्यू बोल्या कती अपने घर के मेल की छोरी सै। हाँ, तो बात उसने बताई है ना। हाँ। हमने के बेरा सै के ना सै, एक बार देखण में कुछ ना जानता। तो रिश्ते के बिना भी चलेगा होया करे। हाँ। कि कोई ना कोई आंगली तो टेके। तो न्यू तो सही, फिर भी अपना पेटा भरना तो जरूरी है। हाँ, पेटा भर के जिद करांगे, न्यू हाँ, थोड़ा कदे काल नै इसा ना हो दो चार छोरे सै कि भाई, एक का बूढ़ी आगी तो दूसरी देखी जाएगी। तो एक रिंगटा सै, अच्छी दाव देखभाल के करांगे। और देखो किते सूत बैठ गया तो लाग भी जागा। हैं, इतना पढ़ा लिखा पाछे तो किमे न किमे तो भगवान सुनाएगा किते न किते। जिसके कर्म में सरकारी पैसा लिख्या होड़ा हो सै ना, उसका खाना दाना पानी लिख्या होड़ा हो सै, वो आप लाग जाए, अर ना लिख रहा हो तो चाहे कितने पापड़ पेल ले। या बात सही कह है, सब के कर्मा का मिल रहा है। कर्मा का सै, हाँ। फिर अपने क्या है कमी, सब क्या है मौज सै भगवान की। मौज तो सै, फिर भी न्यू हो जा है, बालक लाग जा है ना, तो आगे ताई की रोटी हो जा है। और मौज तो भगवान ने सब कहीं की दे रखी है। आया सै, अगर सुधर जा, अगर। फिर पहला नहा ले, इतना मेरी सूख जाएगी, मैं धो दूंगी। और के करूं तो? हाँ, ले। ये सुखा मेरे लत्ते धर दे इतना। हाँ, लत्ते ते मैं साथ धर दूंगी। हाँ, ठीक, मैं पानी घाल दूं तो। हाँ, घाल ले। चलो, यो काम बढ़िया हो जाएगा, अपना बढ़िया छोरी होगी तो ब्याह जागा। Our new कहा करे, बालक ने टेम ते ब्याह देना तो ही ठीक हो सै, पाछे सौ राजा की प्रजा, के बेरा कौन किसा मिलेगा। ताऊ राम राम। राम राम भाई, राम राम। के चल पड़े? अरे जाऊं कित था, वो तेरा याड़ी कोनी के गुल्लू? हाँ। उसका तो बालक देख के आऊं था। अच्छा, कौन सा गांव है? वो भ्याणी में उत्तम नगर नहीं है के? उठे सै उनका घर। किसका कुणबा? और वो बनवारी हर सै उठे। हाँ। बनवारी की छोरी बताई। अच्छा। हाँ, तू कित हांडे सै? घरां जाऊं था। अच्छा, ठीक सै भाई, मैं भी जाया हूँ। ठीक। अच्छा, मेरे होंदे हुए उसका ब्याह? सपना में भी ना होने दूं। इनके हार सिंगारा ने खा लिया। ए, लिकड़ आओगे के आज की तारीख में? अंकल जी, पूरी लिकड़ आए। बनवारी जी का घर कौन सा था? सिंगारे कोनी होंदा इनका। चलो, टाइम तो लग। बनवारी जी का घर पूछना था। मैं हूँ भाई बनवारी, बोल के काम सै? आप ए हो के बनवारी? हाँ। मन्नै सुनी जीजी का रिश्ता करण जाओ हो। हाँ, जावां तो हां भाई। गुल्लू ने देखण जाते होगे तुम? हाँ। मैं उसके गाम का हूँ। अच्छा, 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 अच्छा। बता बेटा, क्यूकर आणे आए? वो छोरी है ना, उसकी भलाई खातर आया था जी। वो गुल्लू है, वो अच्छा आदमी कोनी। भाई, के बात करण लाग रहा है तू? जी, वो सारे नशे पते करे है, हुक्का वो पीवे, दारू वो पीवे, बीड़ी वो पीवे। भाई, मैं तेरी बात के ऊपर क्यूकर यकीन कर लूँ? बताया तो जी, उसे गाम का हूँ। जुए भी खेलै है वो, छोरीबाजी में भी है वो। बस जी, मैं तो यो ही बताण आया था, किसे छोरी की जिंदगी बच जाएगी, बाकी मेरा नाम तो लिए ना उनके आगे। क्यों भाई, क्यों ना लेवां? किसे की चढ़ती बेल नहीं काट्या करें, और तू एन टाइम पे आके खड़्या हो गया। डट जा, डट जा भागवान, यो हमने जाणे सै, तू इसने जाणे सै, अगले ने के जरूरत सै? अगला सच्चाई बतावण तै लाग रहा, कहण लाग रहा, किसे की जिंदगी बर्बाद होण तै बचावण आया सूं। के बेरा इनके गाम राम में कोई दुश्मनाई चल रही हो इनकी। घणी मत बोले, घणी अच्छा ना सोचे, भूंडा भी सोचणा सीख। तड़के ती के बेरा कै जन्मां की नीम बधण लाग रही सै, छोरी की जिंदगी का सवाल सै, वो तो शुक्र सै मन्नै बेरा पट गया। अरे ना, इतने अब उस छोरे में, जब उसने बेरा पटेगा कि इसने बताई है, इसने मार देंगे। जी, मैं तो भलाई खातर आया था, बाकी आपकी मर्जी है। बेटा, तू एक काम कर, तू जा, तन्नै बता दिया, बहुत अच्छा काम करया तन्नै। ठीक है जी। जा। चिंता ना कर, कोनी लेवां तेरा नाम। हाँ। बाबू, फोन मिलाओ उनके धोरै। आड़ै तो बड़ी बड़ी हाँकै थे, अर के लिकड़्या उनका छोरा? मानो किसे सर पर नहीं चढ़्या करदे, उसने के पड़ी है, अपनी भलाई खातर गया होगा वो भी। हाँ, रुक जा, इब मिलाया फोन, उन्हें भी तो बेरा पटे ना, जितना स्याणा वो बन रहा है, दुनिया नाज खा है। करो बाबू। अरे भाड़ में गई तेरी राम राम, तेरी गेल्या मन्नै कोई वास्ता नहीं राखणा। कह दी ना, बोल बाला चुपचाप रह जा। अरे धरती के तख्ते पे तेरे जितना जलील धरती के ऊपर कोई आदमी नहीं है। म्हारे भरोसे की गेल्या खेलण की कोशिश करी है तन्नै। सबसे गंदा और सबसे नीच आदमी है तू। के चाहवै था? भोले भाले बनवारी नै लेके बातां में, और अपने अय्याश, ओबाश, बदमाश, निकम्मे, नाकारा, आवारा छोरे का रिश्ता मेरी छोरी गेल्या कराणा चाहवै था। अरे सुन राखी है मन्नै तेरी, बता दी है, भूल जाइए मन्नै। अर मेरे नंबर नै काट दिया, आज के पाछै मेरे धोरै फोन भी कर दिया ना, अर तो करा के तेरी एफआईआर तेरे बांदर के से पाछे बनवा दूंगा मैं, समझ गया? धर दे फोन नै। भीतर नै चालो सारे। बाबू। भाई, भीतर नै चालो, हो रही है, खत्म सै बात, और कोई जिक्र नहीं करेगा मेरे आगे इस बात का। कदे ना सोची थी किस्मत न्यू लेकर डूबेगी। तन्नै बेरा है, या ए खबर मिलै है सारां तै, अक वो नशे पते करै, कति आवारा छोरा है। क्यूकर खुश रहूंगी मैं जिंदगी में उसकै गेल? तेरे खुश की लाग रही है, तू बता ना मैं के करूं? मेरे खातर तो मेरा बाबू देख भी आया छोरी, पसंद कर आया। हाँ, तो तेरी किस्मत तो बढ़िया है ना, कम तै कम छोरी तो तन्नै ढंग की मिलेगी। अच्छा। अच्छा क्यों? किस्मत मेरी बढ़िया है? किस्मत तो तेरी बढ़िया है, तेरा तो पैंडा छूट गया कूकर न कूकर, तन्नै तो बहाना मारने की जरूरत कोनी करणा है। मैं के करूं, मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा। देख सालू, तन्नै बेरा है, मैं तेरे बिना ना रह सकदा। फिर तन्नै के लागै, मैं खुश हूँ यो ब्याह करके? तन्नै दाऊं बेरा है, मेरी खुशी किस चीज में है? फिर ब्याह हुआ कड़ै है तेरा, टूट तो गया। यो नहीं तड़कै कोई और रिश्ता आवैगा। ए, इन फालतू बातां का टेम कोनी, तू मन्नै बता ना, मैं के करूं? कोई ना कोई सॉल्यूशन तू बताइए मेरे। फिर नाट जा, छोरा है तू तो, तेरी तो घर के मान जांगे। बाबू कहे का है तेरा? तन्नै ना बेरा मेरा बाबू का, जो फैसला एक बार ले लिया ना, सो ले लिया। छोरी! बाबू। ओड़े खड़्या रहिए रे। छोरी, शर्म आवै तन्नै? तन्नै बेरा है कौन है यो? बाबू। यो वो छोरा है जिसकी गेल्या तेरा रिश्ता टूटा है। और तू इसकी गेल्या, इसकी गेल्या, यो आवारा, अर यो निकम्मा, यो बदमाश बालक। धरती के तख्ते के ऊपर जितनी अच्छी अच्छी आदत सै ना, सारी सै इस निर्भाग में। और तू इसकी गेल्या पार्कां में खड़ी होकर अपने बाप की इज्जत के। थारै कोई गलतफहमी हुई बाबू, इसा ना है यो। सही कहो बाबू या, मैं उन बालकां म्ह तै कोनी जो किसी की जिंदगी गैल खिलवाड़ करै, उसकी जिंदगी बर्बाद कर दे। आपकै शायद कोई गलतफहमी हुई है। अपनी इस गंदी जबान तै मन्नै बाबू मत कह, नहीं तो काढ़ के तेरे हलक में तै या जीभ तेरी और तेरे घीटुए कै लपेट दूंगा, समझ गया? बाबू, एक बार इसकी बात तो सुन लो। छोरी, तू तो चुप हो जा, तेरी गेल्या तो मैं घर नै जाके बात करूंगा। और तू के कहता, गलतफहमी? छोरे, गलतफहमी तेरै हो रही है अक दूसरे में तन्नै बख्श दूंगा। आज तो तन्नै मैं छोड़ रहा हूँ, लेकिन जब दोबारा मेरी छोरी के आसपास भी दिखा है ना, तेरी गेला वा कहाणी घट जाएगी जो तन्नै कदे सपने में भी नहीं सोची होगी। देखो जी, अगर आपनै नू लाग्गै ना कि मैं गलत हूँ, तो जो चाहो मेरे साथ कर सको हो, लेकिन मन्नै मेरी बेगुनाही साबित करण का मौका तो दो। किसने कही आपकै आगै ये सारी बात? किसने बताई है, यो जरूरी कोन्या। जरूरी था मन्नै इस बात का टाइम पे बेरा पटणा। अर तू के कह है? अरे तेरे बरगे के कैरेक्टर सर्टिफिकेट तो गाम के बाळक बाळक भी हाथ में ले हांड्या करें। अर तेरे जिसे लफंगे, असल में गलती तेरी कोन्या, गलती तेरे माँ बाप की है। गलती तेरे भीतर तेरे माँ बाप के दिए हुए गंदे गुणां की है। मैं आपकी इज्जत करूं, इसका मतलब यो कोन्या जी, आप मेरे माँ बाप ती आंगली ठाओगे। मैं चुप सिर्फ ज्यां खातर हूँ, क्योंकि मैं इसतै सच्चा प्यार करूँ हूँ। लेकिन थारी आँख तो किसे ने बंद कर राखी है। एक बार मेरे तै नाम तो बताओ, ताकि मैं उसकी सच्चाई थारै आगै ल्या सकूं। सच्चाई तो या है, मेरी बेटी के बारे में सोचणा छोड़ दे, नहीं तो बता दिए, मेरे तै बुरा कोई आदमी नहीं होगा। अर के करेगा उसका नाम जाण के? अरे थारे तो काम का है, लोकेश नाम सै उसका, बता के कर लेगा उसका? बाबू, तू मानता क्यों ना म्हारी बात? दुनिया तो बोलण की होया करे। छोरी, चुप हो जा। आज मन्नै तेरे ती साबित करके दिखाणा पड़ेगा के अक मैं तेरी भलाई के बारे में सोचूं हूँ? साबित आपनै कोनी करणा पड़े जी, साबित ही मन्नै करणा पड़ेगा। छोरी, तू एक काम कर, बोल बाली मेरी गेल हो ले, मन्नै इस माणस में तै खड़े खड़े में तै भी बांस आण लाग रही है। चल। भाई अमित, तेरे तै कही थी, वो मिस्त्री नै बुला ल्या अर या चार दीवारी करवा ली। बाबू, गया था मिस्त्री धोरै मैं, उन्होंने 2 घंटे लागेंगे। फिर घंटे चार हो लिए उन बात। के बात, इनकै भी शर्म कोनी बाबू, एक बार बेइज्जती करा के ये भी धापते नहीं है। जो थारे फतूर बड़ रहा है दिमाग में, अक म्हारे संस्कार हमने किसे दे राखे बालकां तै, उस चीज का वो थारा बहम काढण आया हूँ दिमाग में तै। नरसिंह, यो बहम कोन्या मेरा, या सच्चाई सै। अर तू कितनी बार इस बात नै ठा ठा पटक ले, कोई फायदा नहीं सै। ओ गेट रहा, जिन पां आया था ना, जा सको। उल्टे पां तो हम चले जावांगे जी, लेकिन जो थारै आँखां पट्टी बंध रही है ना, वा खोल के जरूर जावांगे। सच्चाई भी यो बतावैगा थारे तै। यो ठीक कहण लाग रहा है जी। उस दिन जो किमे मैंने थारे तै बताया था, वो सब किमे झूठ था। अच्छा, या बात थी। इब न्यू और बता दे, तन्नै क्यूकर करया यो काम? यो मन्नै जद भी मिल्या करता, ज्ञान की बात कह्या करता मेरे तै कि दारू ना पी, जुआ ना खेले, यो ना करे, वो ना करे। दुखी आ लिया था मैं इसतै। अच्छा, फिर तन्नै अपणे दिमाग में या चीज बैठा ली अक इसका मैं देखूंगा ब्याह की ढाल होगा, इसकी गाम में बेइज्जती की ढाल होगी, इसके घर के जूतियां कान्या की ढाल लखा के चालेंगे, हैं? अरे बदले की आग में इतना बहक गया कि अपणे दोस्त खातर तू इतनी भूंडी भूंडी सोच अपणे मन में राखण लग गया। शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। दोस्ती के नाम पे एक धब्बा हो थम। नरसिंह, गलती असल में मेरे तै हुई है। माणस पछाणन में मन्नै भूल करी है। अर गंदी परवरिश का नतीजा यो नहीं, यो सै। अरे इन्नै बणा राख्या है ना तेरा यो हाल है। छोड़ दिया तू, जै इनकी जगह मैं होता तो तन्नै बहुत घणा प्रसाद दे बगाऊं मैं। लिकड़ जा इब आड़े तै, अर दिख मत जाइए दोबारा। नरसिंह, मेरे तै भी बहुत बड़ी गलती होगी जो तेरे ती मन्नै फोन के ऊपर इतनी इतनी गंदी गंदी सुणा दी भाई, मन्नै माफ कर दे। मैं समझूं हूँ, छोरी आळे का दिल इसा हो है, जणू बाळू आळी भीत। थोड़ी सी भी अगर किसे की सुणे है ना रिश्ता करते आणी, उठै आदमी का डगमगा जाए है दिल। अगर तेरी जगह मैं हुआ ना, तो मैं भी यो ही करूँगा जो तन्नै करया था। फिर मेरे मन में तेरे प्रति कोई वो कोनी द्वेष, अक भाई बनवारी नै मेरे साथ गलत करया है। नरसिंह, तन्नै या बात कह के मेरे दिल अर मेरी आत्मा के ऊपर पड़्या बहुत घणा बोझ, बहुत घणा बोझ हटा दिया। नहीं तो मैं न्यू सोच रहा था, अक इतनी बड़ी गलती तन्नै इस माणस की गेल्या कर दी, मैं तो किते मरण की भी सोच रहा था। मैं कहा, यार, क्यूकर आँख दिखाऊंगा ये भले आदमी नै। इब इन बातां नै तो छोड़, अर ब्याह की तैयारी तो करेगा, अक इब भी किमे कसर रहेगी? जाओ, इब गेट खुला है। ना, ठीक बात है। चल भाई। चाय पानी पीवाएं। हाँ, चलो, आ जाओ, चाय पानी पीवांगे पहले। आ जा बेटा। अरे मेरा बेटा इसी सुथरी बहू ल्याया है। आए गाले होए के मैं के गूंगी होगी तम, हैं? हंसै सै मेरी बटी। हमने तो भाई इसा ही आवे। इसा आवे है तो ले मैं गाऊंगी, मेरी गेले बोलो। हाँ, गैल बोल पड़ा। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। जब मेरी सासू पाणी न जावे, बहू अर खूब गण। अरे पीणा ना दे, लोटे ने भी क्यों बगावे है? ले बेटी। तकाजा कर ले ना माँ। तकाजा ए कर रही सूं भाई। इसे इसे काम रोज रोज ना होते, ठीक है? शांति तै करया कर। ए बेटी, सोला पां धर ले भीतर। इतनी गूंगी बहू आ रही है भाई, म्हारा तो मजाल के सै कि मैं गा दे। बेटी, घणा भला आदमी है तेरा सुसरा। भागवान, मन्ने सिर्फ एक बार या बात कही थी, अक देखे नरसिंह, घणा ए पैसा लाग रहा है, छोरी का यो कोर्स हो ले है, इब रोज की रोज आवाजाही में बालक से दुखी हो जाएगी। जै या साल भर ती आड़े रह जा अर अपने कोर्स ने पूरा कर ले, अर तो कोई एतराज तो नहीं। हाथ जोड़ के खड़ा हो गया, हाथ जोड़ के न्यू बोला, भागवान, किसी बात कर रहे हो बनवारी? थारा बालक म्हारा ही ना बालक हो रहा सै। आड़े रह के पढ़े, उड़े रह के पढ़े, एक बात सै, एक साल के न्यू चला जाएगा, बात बातां में पढ़ लेगी छोरी। बात तो सही कहो, इसे भले माणस आजकल की दुनिया में कड़े मिले सै। अर मैं तन्ने कहूँ, मेरी बेटी सुख पावेगी उस घर में। माँ, जब वही मन्ने इतना सपोर्ट करण लाग रहे हैं, तो आगे दुख भला क्यों देंगे? ना बेटी, क्यां ना दुख पावे मेरी बेटी, हम तो या ही दुआ देवां, भगवान करे तू राज करे उस घर। माँ, वह तो बतेरे भले हैं। बाबू की मति बेरा ना किसने फेर दी थी ब्याह तै पहले। बेटी, बार बार मैं या बात याद दिवा के तम क्यां तै मेरी हांसी करया करो, हैं? अर तू तो जाणे सै बेटी, तेरे तै लाडां में मेरे पै वा गलती होगी। अब मैं ना चाहूँ अक मेरी बेटी ने कोई भी दुख हो जा, ज्यां तै बेटी। अर फिर रही बात बेटी, मैंने हाथ जोड़ के माफी भी तो मांग ली थी उनते। जिस तरीके तै उस माणस ने वा बात बताई थी ना, अच्छे अच्छे तै गलती हो जावे, पर कोई ना, न्यू कह्या करें, देर आए दुरुस्त आए। अर माँ, ब्याह भी हो लिया, बाबू मैं भी अपनी पढ़ाई पर ध्यान दूँ। ठीक बात है बेटी, तन्ने कुछ ना कुछ करके दिखाणा है इस दुनिया ती, अर तन्ने अपने बाप का बनवारी का नाम। माँ, हो गए शुरू, तू संभाल। अरे बेटी, पूरी बात भी ना सुन के जा, असल में मेरे वह रोज के पाड़े हैं ना, इसके याद हो रहे हैं, ज्यादा ना सुन के। मैं भी जाऊँ, हैं? अच्छा, कोई सा भी मौका नहीं दे रहा मन्ने तो भाई। ठीक सै, ले फोन के ऊपर कोई से पुराने बेली तै बतलावांगे। 1000 रुपये कह लिया, डोरी नीची बांध दो रे, मैं कोन्या इतनी लंबी। एक बात बता माँ मन्ने। के? तम चाहो के हो? तन्ने। हैं? अरे मन्ने ये तो कोन चाहते तम। क्यों? जब मन्ने चाहो ने, तो के करया बाबू ने? के कर दिया? इसने तो ब्याह करण की टाल कर देता। माँ, एक बात बता, न्यू कौन करया करे है? क्यूकर? बोले, एक साल पाछा आ जाएगी, एक साल पाछा के मतलब है? ब्याह हो गया था ठीक सै, बाबू ने भी न्यारे पंगे चाहिए। अरे भाई, उसका कोर्स रह रहा था, एक साल की बात सै, ज्यां तो तेरे बाबू ने हाँ भर दी, कोई बात ना। जब बालक इतना पढ़ लिया तो क्यों जिंदगी खराब करी, हैं? अगली पढ़ लिख के किते नौकरी करना चाहोगी तो कर लेगी। फिर आड़े पढ़ ले रे, मैं के उसकी किताब पाड़ूंगा? और मन्ने कोनी माँ इतना धन की जरूरत है, हम तो खामखा बावले हो रहे हो। बेटा, सासरे में पढ़ाई नहीं होया करती, हम चाहे कितना हंगा ला ल्यां, बालक तै नहीं पढ़या जाया करे, हैं? सौ ढाल के सिस्टम हो है भाई, किते घर का काम हो जाए, किते बाहर, किते किते ले जानी। अरे एक साल का के काढ़ना, बता। बात करते करते जितने आप बतलाए ना, इतनी में तो एक साल निकल जाए। हाँ, किमे सिस्टम ना बिगड़ता। माँ, एक बात बता मेरी यार, बस के स्वाद ले। इब तू बीमार है। हाँ। ठीक सै, बढ़िया होया। अब एक साल में आ जाएगी तो। बीमार तो मैं हो जाऊंगा, जै न्यू एक एक साल बधाई गए तो तम। तेरे मैं, तू चला जा रे। सा देख्या ना बहू का इजला। म्हारे टेम बढ़िया थे। जहर का कति न्यू नहीं बेरा था। के तो खसम हो सै, के दादस हो सै, के सुसरा हो सै। नाज के दुश्मन पड़े हैं, काम के ना दाम के ना, टांग के ना बैग ने नून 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 बाजे जा हैं। शर्म भी ना आंदी लोगां ने तो, कहवें भी तो कहवां के ना, खुद तै शर्मा ले, अक सारी बात आमी शामी ये कहनी पड़ेगी तेरे तै। इसने ना हो शर्म, बेशरम हो रही है। बेशरम तो हो ही रही है, टांग के नहीं झोले ने, अर मटकती जागी गालां में तै। भाभी, क्यों खामखा गरम हो रही है? कर के दिया इसा मन्ने? ना, ना, इसने शर्म ना आवे। करे है लाल अर लिकड़ जाया घर तै। नू नी किमे काम धंधा करा दूं। ए शर्म लिहाज तो इसने तार के खुट्टी पे टांग दी। अच्छा भला कलेश कट गया था। बाबू ने भी हम तो और पढ़ावांगे। यो छड़ा छोड़ दिया हमारी छाती पे। थारे के आट है भाभी? क्यों आट क्यों कोनी? तड़की पहला लिकड़ जा है, काम तो हमने करना पड़ा पाछे। तड़के थोड़ी बखत तो उठ लूंगी, जितना बनेगा करवा उठ ली तू, तू ना उठे, अपना करे है और चली जा है, शर्म तो आती है। बात सुने, यो इतना तैयार होकर जाण की कोई जरूरत नहीं है, समझ गई? ब्याह ही तो आई हूँ शर्म मैं। सै के थारे? शर्म की के बात सै देवर? देख्या नहीं जाता तेरे ते तेरी बाहण का रूप। देखण लाग रहा मैं तो, तम देख लो अपना एक बार, के करण लाग रहे हो? भाभी, ब्याही तो आई हूँ मैं, ये मांग तो ना मिटो सकती। तो मांग मत ना मिटोवे, लाल होठ करके जान की की ना दिखाओ, तू दूसरा खसम पाल लिया के बाहर ने? भाभी, जुबान संभाल के बोल ले, के बोलण लाग रही है? अपना घर की इज्जत है या। जे घर की इज्जत सै ना, तो इसने सांभ के रखो। जे ब्याह पाछे भी घर में बैठ के नू उडारी मारेगी ना, तो कर ली इसने इज्जत तो पूरी म्हारी। या बात तो सही है, पढ़ाण तै बढ़िया इसने घर का काम सिखाओ ना, आगे काम आओगा। रोटी तो इसने गोल बनानी आती कोन्या, आगे जाके के म्हारा सर फोड़ेगी या? थारे एक बात ध्यान में है, या पढ़ाई खातर रोकी थी और पढ़ाई करेगी पूरी, काम तै कोई लेना देना कोनी। थारी भलाई इसे में है, अपना काम करो जाके। हाँ, जे ये लक्षण म्हारे होंदे नी, ई घर मां कने पढ़ाई करते, काम नहीं करते, जब बेरा लागता थमने, समझ गया? तेरी भाण है, तेरे तै समझाऊं देवर, चाहे कहीं ना आराम तै समझा दिए, सारा काम सीख लेगी। तम अपना काम कर लो जाके। हम तो काम ए करण लाग रहे हैं, आगे जाकर नू कहेंगी, भाभी रांडां नै किमे कोनी सिखाया। चल ना बेबे, ये तो सारे एक से हो रहे हैं। बेटी, देख, मेरे यो एक छोरा सै अर एक तू बहू सै। ये घर बार अपना तेरा सै, इसने संभाल कर राख। जो किमे ना आता हो, मेरे तै बूझ लिए, बाकी तू होशियार बहुत सै, माँ, मन्ने बेरा है। अगर कोई काम ना आता होगा, तो थारे तै जरूर पूछूंगी। रही घर संभालण की बात, जब तक ताम अर बाबू जिंदा हो, हमने क्या जरूरत है भड़क लेण की? म्हारे बड्डे ताम, करता धरता ताम। हाँ बेटी, न्यू तो मन्ने बेरा है, अक मैं बैठी सूं, पर के हो है, अक सासू के बैठे बैठे बहू ने सारी चीज सीखणी चाहिए, ताकि आगे जाके दिक्कत ना हो। फूंक सै, करा कद लिकड़ ज्या। ना, ना माँ, भगवान इसा क्यों करे, अक थारे कुछ हो। मैं तो न्यू कहूँ, म्हारी उम्र भी थारे ही लाग जाए। अच्छा, तो न्यू चाहवे है अक मेरी सासू घणी लंबी जीवे और घिसड़ घिसड़ के मरे। ना है माँ, कित की बात कित सिरा चढ़ाओ। मजाक कर रही हूँ, मैं न्यू कहूँ थी, एक जरूरी काम आई थी तेरे धोरै। हाँ, बताओ, के काम है? बेटी, देख, मन्ने कहती हाण थोड़ी शर्म सी तो आवे है, पर कहना बहुत जरूरी है। इब तीसरे महीने म्हारे मेला भरया करे, जो म्हारी माता रानी है, जिसकी हम धोक मारां हाँ, जिसने गरू माता कहा करे, तो उसका मेला है। तो मैं न्यू चाहूँ अक उसकी धोक लागण तै पहले ना तू इसा कोई संबंध ना बनाइए, अक मेरी धोक न्यू जावे। समझी ना माँ। मतलब? म्हारे रिश्ते तै धोक लागण का के लेना देना? बेटी, इस परिवार में है ना, जो भी बहू आवे है ना, पहले माता रानी की धोक मारे है, उसके बाद सारे रिश्ते कायम करे है। तो मेरा तो जी करा था तन्ने 3 महीना पाछे ही ल्याऊं, पर या बात छोरे ने ना कह सकूं। तो ज्यांतै तन्ने कहण आई हूँ, तू फिर भी लुगाई है, मेरी बातां ने समझेगी। मैं थारे भले खातर कहूँ हूँ। फिर इतने परेशान क्यों हो माँ? जब तम कुछ कहो तो सोच समझ के कह रहे हो, चिंता ना करो। मैं भी न्यू चाहूँ हूँ, मेरा बेटा है ना, घर गृहस्थी में सुखी जीवन व्यतीत करे। बस तो, अगर या रीत है तो मैं ना तोड़ूं। ठीक सै, मेरी प्यारी सी बहू है। यो जाडा चढ़ रहा था, के करूं माँ, क्यूकर कहूं, क्यूकर कहूं। अरे वो ना बेबे, रोयां तै ना आँखां ना फोड़ लेगी, वो तो उल्टा आवै कोनी, हैं? अर देख, साल भर ब्याह नै हो गया, वा बहू उड़ै थी घर नै, तो किमे कोनी होया ना उसकै। अर उन्नै 4 दिन आई नै हो गए थे के, वो देख ले छोड़ के चल्या गया, इसा सोकड़ा था जमा, किसे का काम नै कोनी नाटै था, हैं? अर रोवै नै ना आँखां ना फोड़ लेगी तू। ये बहू का पाँ फेर खराब सै बेबे जमा ए। सही कहा बेबे, किसे का कसूर कोना, मेरी किस्मत खराब है। जै इसी किस्मत होती तो एक दो बालक और दे दे भगवान। मेरा एक ए छोरा और वो ए खागी। बहू कोन्या, घर में डाण आगी। मन्ने के के सोची थी, न्यू करूंगी, यो करूंगी, वो करूंगी, मेरा बस, न्यू ना कर बेबे। ये इसका घर जाए ओड़ा तो उल्टा आओ कोनी। ऊं किते जा रहे हो, गाम गमीणा तो फोन करके बुला लिया। हैं, इसी जगह चले जा सै, ये फोन के किमे कोनी होंदा, सुपने में कोन दिखन है। हैं, न्यू ना करे, इब बनगी जो बनगी। ठीक सै बेबे, संभाल अपना आप नै, और गेड़ा मारदी रहूंगी मैं। या मैं भी चालूं सूं।